भगवान सेवादास माऊली, जन्मदेवा याडी बाप, वंदनीय गुरुदेव, आप बेटीरे जो कोण हमार से भाविक जन। हा। इंद्रे चरणेर माई मस्तक मेलन एक भजन सुरुवात करेवाळो छु। बाबू, विषय असो छ, ई जे जन्म छ बार बार छेनी संत को। हा। ई जीवन एक बार मळच, कोईतरी पुण्यती। हा हो नी, काईतरी। काईतरी आपण ठेवा रेगो छ, हा। करतानी आपणेन जन्म मळो छ। हा, भाऊ। कोनी काई? तो ओर सारू बाबू, हा। आपण आजी पुनरपि अंगेर जन्मेर माई जर आपण पुनरपि मानव जन्म लेरवीये। हा, छोरा। कोनी ज्ञानू भिया? हा। ओर सारू आपण आचे कर्म करन जावा लागच। हा, जावा। करतानी, हा। ई वेळ काई ज्यादा बोलेर छे सा। अभी जे हमारो चंदू मोटबाप छ, मारो कोण छ, मोटबाप छ। हा, अच्छा। पण तो बोलेर छे, पण हमार संतोष केन लगो। हा। ठीक छ, काई हरकत छे सा। काई फरक पडेनी, देवेर नामेन। गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। अरे भाई वाह। गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। हा, हा। सदा भवानी दायिनी, हा, हा। षण्मुख गणेश। अरे भाई वाह। पाच देव मिळ रक्षा करे, ब्रह्मा विष्णु महेश। सेवालाल भगवान की जय। जगदंबे मातोश्री की जय। गुरु भगवान की जय। मारू भरोसेरी बावे। नानू बाबू। हा। भजन को आपणो। हा। काई को? हा। ई जन्म एक बार मळच रे। बार बार। पुन्हा मळेनी। मळे। कोनी काई? हा। पछ बाबू जसे प्रकारे झाडेरो पान रच, हा। अन पान जर पिवळो वेगो ते ढिले वे जावच। हा, वो हे कना पड जाय जको मालमच काई बाबू? वे, वे। अरे जीतू बाबू। हा, वे। पछ ओर सारू, हा। ई जीवन एक दन बुडो वेवाळोच मनक्या। हा, जरूर। अन बुडो वेर नंतर जरूर आपण एक दन मरेवाळ छा। हा, वनी। सारी वात खोटी वे जाय। हा, मरण खोटो वेवाळो छे। मरण खोटो वेवाळो छे। मरण खोटो वेवाळो। पण ओर सारू आपण काई करू लागेल, लार काईतरी कीर्ती करन जावं, कीर्ती करन जावं। खरे सारू तम तुड जावलो। नाम लीजो भली मत लीजो रे। खरे सारू तम तुड जावलो। ए भाई। चूक दिखाय वत बोलूनिया। देखतानी अंग मत जाऊ। खरे सारू अंग मत जाऊ। पछ मनक्यारो जन्म मळो छ। कशा सारू? कशा सारू? खरेर गठडी बांधे सारू। हाव नी। कशेर गठडी बांधे? खरेर, खरेर। खरेर गठडी बांधे सारू। हाव। बाबो, हा। गठडी माई जर आछो भरन ले जाया, हा। तो एक दन ई गठडी खुलेवाळ छ। जरूर, आणि एक दन येर वजा बाकी। हा, वेवाळ छ। अरे बाबो, पछ करतानी नरदेह पुन्हा मळेनी। मळेनी, आणि मळेनी। चूक देखावत बोलोनी। हाव। आपण कोई एखादी गलत बोल रो विय, हाव। तो ओत आपण बोलानी। हाव। का? तो ओन छोडन आंग चल जावचा। बोले। अरे, इता धर्म छे। छेनी। जतन क्या रे? धर्म छेनी रे। अरे खरोच छ काई, खरोच केरो। हाव नी। कोनी काई? अब हानू जमेनी अब। कोनी काई? खोटो चावच छे। एक दिन काई वेगो बाबू? हा। थोडशेक म एक काई करू छु। हा, हा। गामेर माई लढाई हुई। हा। गामेर माई लढाई हुई। वा, वा। नायक कारभारी आवगे। आवगे। नायक कारभारी आवगे। हा। अन समजान केन लगे। हा। जाय दोनी भडाकला निपटा लो नी। हा। ना येर से को काई कस बाबू? हा। कोनी, येर देखत लेर। हा, देखू चुकला। येर देखत लेर। देखत लेर। आपण कशा बद्दल केले छे? खरो काईच बा। हा। ये पण थोडशेक लक्ष दो। हा। आणि थोडशेक वागन तर देखा आपण। देखा, देखा। ये आपल्याला काही अनुभव आवच। हाव नी। आपण तो बाकी सेवाते अनुभव लेले छा। लेल दे, लेल दे। कोण सेवाते बोलली ते जितू बाबू? हा, आपण सेवाते अनुभव लेले छा, पण खरो काईच थोडशेक वापरून देखा, तो ती आपल्याला अनुभव काही आवच। ई देखा, तो बाबू, हा। गामेर नायक कारभारी आये, हा। आणि ओन केन लगे, जाय दोनी भडक लागून निपटा लो नी, तम काही लगा दिने का लागो असो। हा। कोनी, जना एक काही कोनी म्हणते देखलेर छे। देखलेर छे। पण जब देखलेर छे, हा। तो बात तमार तम देखो। हा, देखो लागो। कोनी काई? हा। तो पण वो एक रिपोर्ट देन गो बार। हा। जाता जाता, हा। गामेर बाजूर माई खाल्या वेतो। वा, वा। गामेर बाजूर माई खाल्या वेतो, न वो डावे बाजूर माई गदा अल्लारो तो। शाबास। गदा खारो तो। हा। जना ओन देखतानी छे काई गदा अल्लान लगो। हा, हा। ओन देखन गदा अल्लान लगो। वा, वा। जना वो समय छे काई, काई वेगो, हा। मालूम छे, हा। ई घर डिग्री आयो। वा, वा। जना नायक कारभारी केन लगे। हा। अरे बाबू, ते तो कलागो रिपोर्ट देन गो तो। हा। हावर कलागो। सबर वेगो। वो म जाता जाता वाटे कलागो गदा अल्लायो। हा। तो जुने लोक केते ते कलागो डावे बाजून जर गदा अल्लायो, हा। तो आप सुकून वज भाग टाइम डिग्री आयो। हा। जना मनक्या नायक कारभारी केन लगे, हा। अरे कलागो तम गदार सांभळो छो, हा। पण मनक्यार सांभळो नी कला। हा, म्हणजे ते। म्हणजे बाबू, हा। तै संत को सम्यक सनिहाची करावा विचार, हा, करावा पार भवसिंधु। वा, वा। अरे सारू बयान जाऊ दे। बोलो, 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 बोलो। यात्रा पाप छे। छे। पण आपण ऊपर हात करू, आपण खोटो करेर छे, पाप कमायेर छे, हा। पुण्य कमायेर छे। हा, काय? बाबू, हा। तो आपण खोटो करेर छे, पाप करन जायेर छे, पुण्य पापेर गडीडी पड जाय, हा। तो अजिक लक्ष येवनीर माई पड जाय। पड जाय। संत को, एक एक येवनी कोटीती फेरा, हा। क्वचित लागे मानवाचा थारा बाबू। हा। ये येवनी, ये मनक्यारो जन्म, हा। पुन्हा मळेवाळो छे। मळे नाही, ओर सारू सनोक्षणी विचार करा। हा। आणि भवसागर तरन जारी वेतो, हा। आपणेन ही नाम। अच्छी वात सांभळतानी, हा। साधु संते केम रेतानी, हा, हा। तो आपणी की नया किना जावछ। हा। देखो, हा, ठीक छ। हा। करे सारू सेन तूट राव। देखो भाइयो, म तमारो एक बेटा छूं, एक बेटा श्री को।